जै तुंहिंजो करी केद ॾिठो, जै तुंहिंजो करी केद ॾिठो, तैं आज़ादीअ जी देवीअ सां ॼण पहिरियों पहिरियों प्यार कयो। हिन तुंहिंजे करी केद मंझां, हिन तुंहिंजे करी केद मंझां, तो आज़ादीअ सां इश्क ॾिसां। ही पेरनि में ज़ंजीर सुतल, ही पेरनि में ज़ंजीर सुतल, ॼण महबूबा जां आहे बखियल। हिन लोही शीखुनि खां ॿाहिरि हू उभ जी सुहिणी छातीअ ते थो सुहिणो सुहिणो चंड तके, ॼण कुंवार संधी थो नथ लॻे। ही केद असां लाइ जियापो आ, ही केद असां लाइ जियापो आ, ॼण जीअण जो को न्यापो आ। हिन केद मंझां जे उभरनि था ही घायल घायल हथ असांजा, ऐं अरॾा अरॾा सॾ असांजा। अॼु केॾो दूर उॾामनि था, ऐं तन मन खे तड़पाइनि था। अॼु आज़ादीअ जी अग्नि खे हू नगर नगर फहिलाइनि था। उन आज़ादीअ जी जोत मंझां, उन आज़ादीअ जी जोत मंझां, ही ॾात असांजी ॾाह पजी के गीत अनोखा जोड़े थी। ऐं सोच असांजी सग भरी, ऐं सोच असांजी सग भरी, अधु राति उथी कर मोड़े थी। ऐं तुंहिंजी खूनी नज़रुनि जा अॼु कातिल पहरा टोड़े थी, ऐं तुंहिंजो कंध मरोड़े थी। तूं चेड़ा यलके चीते जां, तूं चेड़ा यलके चीते जां, अॼु माण्हूअ जो थो मास घुरी। पर तुंहिंजो बिब न भरणो आ, पर तुंहिंजो बिब न भरणो आ। बस हाणे तोखे मरणो आ, बस हाणे तोखे मरणो आ।